वीडियो आप मन ला कैसे लगथे, आप मन जरूर कमेंट करके बतलाए करो। अउ कमेंट नहीं आए तो मोला अपन आप में अच्छा नहीं लगे धरे, कमेंट करे करो। ठीक है, जय जोहार, जय छत्तीसगढ़। ए डोकरी, ए डोकरी। काय डोकरा? अरे सुन तो। काय बता? अब सुन तो, महूं एक आध कन खेत खार डहन जात हों, वो डहन के मुही पार मन फूट गए हे, हाँ। तो उनमें बांध बांध के आ जाते हों। तब बने तो हे ता। अब ले मैं तो खेत डहन जात हों, हाँ। अब ते ऐसे करबे, हाँ। अब घर में डोकरी अउ डोकरा हवन, हाँ। अब एक फोही एक गिलास के ते भात साग ला रांध लेबे, हाँ। अउ ए डहन के खेते चल देबे, हाँ। अउ निंदई कोड़ई थोड़ा करके तहूँ आ जाबे, हाँ। जब तक मुही पार ला बांध के महूँ आ जाहूँ। त का होथे, खेत बन जाए। देख लूँ। बन जाए। अउ सुन ना, ज्यादा कन मत रांधबे। अब टेंशन हे का हे, अब डोकरी अउ डोकरा हवन, अब दू झन नोनी मन रहिस हे, टूरी मन हलो। हाँ। अब वो मन तो बिचारी अपन अपन घर दुआर चल दिस, बढ़िया खात पियत हे, ऐश पानी करत हे, हाँ। है नहीं? त ले तो मैं खेत डहन निकलत हों, हाँ। रांध धर के तहूँ पछिनका खेत चल देबे आए। हाँ, हाँ। ले मैं जात हों, हाँ, ले जा। ले जात हों, मैं खेत डहन ले आत हों। हाँ, ले जा। अरे, कैसे बहरी मौका बाहर देबे कहते हो? अरे, मैं लगा झाड़ू करत रहूं, तो ते ओती ला है, तो लाग दी। ओती ले आए हो, एती ले आए हो, कति कति ले आए हो, तो नहीं देखा था, सही रास्ता ले आए हो तेला? हाँ, नहीं देखे रहूं। नहीं देखे रहूं। तोरे बहराई बहराई में देखे, कतका सुखा गया देखा मैं। हाँ, दिखत हे, जीभ बहुत ते सुखा गया है। ले जा, कुछ कहीं बना के ला, चाय पानी। तोर बर? हाँ, मोरे बर। चाय पानी? हाँ। चाय लो कि पानी लो? चाय लेके आ या पानी लेके आ, कुछ भी लेके आ, लेकिन जल्दी लेके आ। गिलास में लाओ? बहुत दूरे ले आत लोटा में लाओ? हौला में ला, हौला में कहत हूँ। हौला में लाओ? हाँ। तो वो छोटे हौला में लाओ कि बड़े वाले में? अतका बड़े में लेके आते, मैं डूब के मर जाऊं। है हमारे घर में उतना कन। नहीं दिए है तो बाप जी। तो बाप दिए है? नहीं दिए। नहीं दिए है? नहीं दिए। तो फिर कैसे कहता सत्ता बल हौला, हमरे घर के हौला? आ जा कुछ कहीं लेके आ। खिचड़ी रांधे, खिचड़ी। खिचड़ी नहीं रांधे। का नमक वाले या शक्कर वाला? गुड़ वाला। गुड़ वाला? हाँ। अरे ये काम कर, ठीक है, अभी कुकरी खाए के मन लगा, है ना? हाँ। या तो यहाँ बना, हाँ। या तो कोनो कति लेग। तो मैं कहाँ लेगों जी तोला? अरे तोर बाप घर जाब। हाँ जी, ठीक बोले। वैसे भी ना, बहुत दिन हो गए मैं अपन अम्मा पापा नहीं देखी। अब मोरो मन लगत हे, काहे सास ससुर नहीं देखबे ना, तो खराब लगे लगथे। का है ना, सास ससुराल में जाबे तो ज्यादा मान सम्मान मिलथे, यहाँ कहाँ वही कुकुर गतर। तो तैं, हाँ, तोर ससुराल जाबे तो तोला मान सम्मान मिलथे। हाँ। अउ मैं भी तो हवा का मोर ससुराल में मोला नौकरानी बना के रखे हो। कहाँ नौकरानी तोके बना है वो? तहीं घर के मालिक अच। अउ अपन घर के में काम करे में कौन नौकर होथे भाई? हैं? होथे कोनो का बता। ते का घर में काम करत हस? अपने घर में? हाँ, मोरेच घर में करत हूँ। तो कोई अपन घर में नौकर होथे? नहीं हो जी। नहीं है ना? हाँ। तो ऐसे कर। हाँ। आज कैसनो हवे हालत करके मोका सास ससुर को देखे जाना है। मोर मन है ना, कैसे विचलित होथे भाई। इतका मया कब ले जी? अरे पता नहीं मोर सास ससुर की का हालत हो गया, कर आज नहीं जाओ तो मर मुर मत जा, ऐसे लगत मोका। मैं रात में सपना देखे हूँ। तैं अइसने बोलथस ते मोर अम्मा पापा ला। नहीं तो मरे के पहली जाब कथन ना आज। तो अच्छा अच्छा बोलबे तो लेबू। ठीक है, मरे के पहली जाब, हम जाब तहाँ नहीं मरे, ठीक? हाँ। हाँ, तो जल्दी करते हैं, इससे कर अटैची उटैची है ना, कुर्ता तो ससुर की उम्र हो जाए, चड्डो हो जाए, है ना? ते अपने भर के जोर ले, बाकी वहाँ मैं चड्डी बनियान तक मैं यूज कर लेथों अपन ससुर की का। तो मैं काबर धरंव? मोर अम्मा के साड़ी ला मैं पहन ले हूँ। अम्मा का साड़ी तो पहन ले, चल। है ना? हाँ, ले चल, चल। हाँ, चल। जल्दी चल, तैयार हो जल्दी। हाँ। है ना? मैं तो उहें नहाओं, हमारे घर तो साबुन सोडा है नहीं, निरमा पाउडर। अब उहें सीधा नहाओं। तो मोरे दाई ददा घर के ला सब चीज यूज करबे ते? एक मिसना नहीं है ते चुंदी का वो, हैं? अक्का बड़ कम से कम एक ठो लक्स साबुन में सिरा है, तभे ते कुरहुर हो रही है। हाँ जी, ऐसे भी ना साल भर हो गए तो चुंदी ना लगे नहीं है ना, तो देख तो कैसे हो गए ददा। ले जा तो जा। हाँ, ले, ठीक जल्दी है। फिर जाना भी, बस हो गया ना। हाँ, हाँ। हाँ, तो बने नहीं। एला ना मुड़ी में बोले था। हाँ। कहाँ गे? कहाँ गे जी? ए दे, हाँ, आओ, जल्दी आओ, बोलत हूँ तुम्ही को। हाँ, चल, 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 ये तो धर डालू। सब चीज हो गए, सामान? हाँ, पूरा बैग में डाल डालू। पानी बाटल वाटल? सब चीज। काहे पानी बाटल जरूरी हो जाथे, पेट गड़बड़ है ना, तो बस के तो रुके नहीं। हम रुकी तो फिर पानी नहीं मिली, तेखर दिक्कत हो जाथे। सब चीज धरे, चार ठी बाटल में पानी धरे। चार ठन में? चार ठी। तो कोई परेशानी का हो? चल, ठीक। चल। चल। चल, अरे, चल। बसो को देखे ल पड़ही ना। हौ, हौ। हाँ, चल, चल, ठीक, ठीक, ठीक। ए दे, मोर बाबू मन के घर आ गे। चिन्ह डारे हँव, कई घाव आ गे हँव। हाँ, चल, चल, जल्दी, जल्दी। ससुरारे तो चिन्हबेच करिहँव, आबेच करिहँव मैं। ठीक नहीं हे, डोकरा पहले बात लगा दे भैया। अम्मा वो, अम्मा, बाबू। एखर बाबू, एखर अम्मा। अरे, हे डोकरी, पानी वानी लावो, बेटी मन आगे दमांद। बाबू, पाँव परत हँव। खुश रह बेटी, खुश रह बेटी। खुश रह बेटा, खुश रह बेटा। बोले लाग पानी, पानी। ला, ला, पानी ला तो। ए, नोनी आगे का? हाँ। ए, अम्मा। ए, तेरे और बेटी आगे रे। खुश रह बेटी, खुश रह, खुश रह। ले पानी दे, गोड़ हाथ धो। आगे रे, कतका मैं कहत रहे मोर बेटी का बाहर के। ले पानी, पानी। आ जा, ले बेटी। हो गे, एकदम जाते नहीं। ले, ले बैठो। बैठा, बैठा। ले, बैठ। मैं चाय बना के लात हँव, बैठो। हाँ, हाँ, हाँ। ले, गोड़ ला धो, गोड़ ला धो। ले, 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 अंदर डाल ले जाने कर। ए, बैठ। ए, दमाद। हाँ। ए, आए जाए में कोई तकलीफ वकलीफ तो नहीं होइस? कोई तकलीफ नहीं होइस। हैं? कोई तकलीफ नहीं से, तुहार नाम ना 100 रुपये उधार लिए हैं, हमें तुहरे गाँव ठेला ही है ले। अच्छा, अच्छा। बस, बस, देना रहिस। अरे, आओ, आओ, घर में सियान वान मन, समधी वमधी मन सब बने बने? नहीं बनत हे। आय? नहीं बनत हे सियान तीर मोर। एक दिन के कुंदरू साग रांधे रहिस। हाँ। एक मलिया साग मांगेंव। हाँ। नहीं दिस। अब वो दिन से अलग खात पियत हो। अलग खा। ले, का होगे बेटा? घूमे फिरे बर एक दो दिन। अब सास ससुराल के माया अलग होथे। चलो भाई, चार पांच रात ले रही जहू, है ना भाई? अब यहू घरे चे। घरे चे। आगे वो बने करे हो। हमार घर अउ यहाँ घर में कोई फर्क नहीं। एक चे। तो सुन ना बाबू। ओए। ये पानी बस मंगाए, शरबत तरबत। ये कहाँ बाबू? ए डोकरी। का होगे डोकरा, पोरोर पोरोर करत दिन में, मर मर। ए, दमांद आए, पानी भला दे दे, शरबत, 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 शरबत। ये नींबू पीहू, का पीहू? ये सुन ना, अब दमांद पानी पी डरिस, शरबत पीहू कहत हे। का के शरबत पीहू? ए, तोर माँ से पूछे, का के शरबत पीहू? निमाऊ के शरबत पीहूँ। एक गिलास। निमाऊ के दही बनाओ के दूध के बनाओ? दूध के तको बनथे शरबत? हाँ, दूध के घला बनथे। हाँ, दूध के शरबत, हाँ, दूध के शरबत बनत होही। त कैसे नहीं बनी? सास जानत होही गा एकर घर। दूध के शरबत पीथन हम, दही अउ निमाऊ के नहीं पिए। लावा तो दूधे के ले लावा, आज दूधे पीना। त गुड़ में बनाबो के शक्कर में? अब जेन में बनात हो, तेन बना लेबो। के मंधरस डाल देबो ओमा? मंधरसो डाल दे, हाँ। नहीं, माटी तेल में बना देबे। ते डोकरी अंतक ला। हाँ, त दमांद, अब हमू मन हा दमांद 2-4 एकड़ खेत वेत हाबे भाई। अब काम बूता में हमू मन हा फंसे हन, अभी रोपा ओपा के काम चलत हे, है ना? अभी 1-2 एकड़ बचे छे, 2-1 एकड़ में रोपा ओपा लगा हन। हाँ। फिर कैसे आप मन के आना हा? पहले वो शरबत, कैसे खाए पिए ला नहीं मिला रिहिस का तुहर घर में? खाए बरोबर आए हे। अब सास यहाँ खाओ के अपन घर खाओ, एके बात। एके छे, वैसे काबर तो हूँ। ऐसे के ओकर घर में खाए पिए बर नहीं है का, खाए बरोबर आए। तो सवेरे कुन के मोटर गाड़ी में 8 बजे के बैठे हे अउ 2 बजे के आत हे, तक अब वो खाए रही सवेरे के बचेच रही। त मोर नोनी हा रोटी ला हे बैग में, त बोझिस नहीं हो? नहीं, हमर मन बर लाही डोकरी, तो हूँ कहीं चला नहीं समझस। त आधा दे हे कथे नोनी, आधा रोटी ला तो ला हे छोड़ के। ते चुपचाप रहे कर। तो दमांद। हाँ बाबू। ये कैसे ढंग के आप मन के आना होइस भाई? का है ना, हाँ। सन्नाटा मोला कहिस। हाँ। अरे तोर सास अउ ससुर के तबीयत खराब है का? हाँ। हाँ। कोन हा किहिस? सन्नाटा। सन्नाटा हा किहिस? मैं कहा मरने वाला है का? हाँ। तो हव कहाथे, तोरे नाव लेथे, करिया करिया खाथे। अरे? दादा, मैं कहा, मैं मोर महतारी है, मोर दाई ददा, मैं कहा, मैं मोर पहली मरना नहीं चाहिए, मतलब ठीक हो जाए ऐसे वाला करके। तो मैं कहा, तोर बेटी ला, मोर बेटी कहा, हाँ, हाँ। कि हम जाब देखे दाई ददा मन का। अब चलो भाई, देखे सुने लाल, हाँ। वो का है ना, वो तोर सास ला, हाँ। वो कोतरीच कोतरी तरिया के मछरी ला दे रिहिस गा, है ना? वो साले ला बने डपट के दू कटोरी खा दे रिहिस, हाँ। तो गुरगुर गुरगुर पेट ह झार दिस नीचे। पेचिस हो गई। पेचिस की थी। अच्छा, पेचिस। पेंसिल की थी, इसने की थी। वो झार दे रिहिस ना, हाँ। एक दू ठन इंजेक्शन पेलवाए ना, हाँ। वो थोड़ा टकमक हो गए तोर सास। यही बात लो कि कोई सन्नाटा। कोई सन्नाटा बताइस गा। हाँ, वो तो कहा थे, अब होने वाला है, तब होने वाला है। हाँ। नहीं, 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 स्थिति आगे रहिस। आगे रहिस। दू चार ठन ग्लूकोज के बाटल ठेसवाए ना, हाँ। चंगा हो गे भाई। हाँ, हाँ। चला ठीक हे। हाँ, हाँ। तो महूँ, हमर खेती बाड़ी सब पूरा कंप्लीट हो गे हे। हो गे ना? बाप तीर बनत नहीं हे। हाँ, हाँ। हाँ ना, मोर हाँ, हाँ। अउ मोर दाई तीर, तुँहर बेटी के नहीं बनत हे। अरे, अइसे का? हाँ। हाँ, हाँ, हाँ। मोर बाप तीर मोरे नहीं बनत हे। हाँ, हाँ। मोर महतारी तीर तुँहर बेटी के नहीं बनत हे। हाँ। मैं का हे, तुँहर बेटी कहिथे, हाँ, हाँ, हाँ। उहाँ जाबे तो कुछु कहीं मत कहिबे। हाँ, हाँ। मोर बाबू तीर, ए लाओ, लाओ। मैं कहे, पगली, मैं जाथंव ना, तो मैं कहे, मोर ससुर, मतलब तुमन। हाँ, मोहित ला कहत होबे। बिना कहे मोर बर व्यवस्था करथे। ते कहत रहे। मैं इसने कहे हों गा, अरे मैं कहे हों, देख, वो जानथे कि हाँ, मैं उहाँ देसी पिए नहीं। हाँ, तो दू तीन ठी बियर ला खड़ा कर देथे। का होही, भट्ठी हाबे, इहिंचे हाबे। हाँ, इहिंचे हाबे। आत जात 15-20 मिनट लगे जथे, गाड़ी वाड़ी में जाथे। मैं तो कहते रहे हों कि एक आध दिन अंडा बना डारतिस। हाँ। बिहान दिन खीर। हमर इहाँ सावन तो मैं नहीं मानों। हाँ, आय? सावन नहीं मानों। हमन ह मानथन भाई। तो लेवन तुमन मत खा, हाँ। अब दमांद आए हे, जानत हे ना, लंबा त काय दमांद, अब उपास धास हे ना, त हमर तन घरों में नहीं चले ना, नहीं पकाए वकाए भाई तो। ठीक हे, तुँहर गाँव में ढाबा हे, उहें खा ले तुमन झन। ये ताई। का दिक्कत हे? कोई दिक्कत नहीं। चल ठीक हे, अब कहत हो तो बन जाही। एक दिन के शुरू कोई अंडा या मछरी कुकरी, है ना? हाँ। अउ फिर ना 2-4 दिन बाद आय? बोकरा। मैं एखर नाव से आए हों, देखा, मोरो बीच में तबियत एकदम भयंकर खराब हो गई। त ले ना भाई, अब मछरी हो चाहे अंडा हो, कहत हस, आज अंडा मछरी ला देबो, अउ साल 2 साल में आहूँ ना, त बोकरा ओकरा मार डरतेन, अइसे कि मोर प्लान रहिस भाई। त लेवा ठीक हे। हाँ। भारी रेंगाई हे, मैं थोड़कन आराम करिहूँ। हाँ, हाँ, अइसे का? हाँ। त एदे कुरिया में चलो। ए कुरिया में चला। ले, चल, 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 चल। चल, एदे कुरिया में चल, एदे में थोड़ा आराम कर, मैं थोड़ा व्यवस्था में भिड़े तो बा। ए डोकरी। का हो गे डोकरा? पोरत पोरत करत हस, काय? सुन तो। हाँ, ले बता, काय? अब वो दमांद ह कहत रहिस हे। हाँ, का कहत रहिस हे? ये सास, हमर सास के अउ ससुर के तबियत खराब होए, कोन सन्नाटा बताए हे, हाँ। त एकदम कोमा म चल दे, मरे लइक होगे करके। अच्छा। अउ देखे सुने बर आहन के किथे। त उनमें बताएंव भाई, साफ बताएंव, मछरी के बारे में बताएंव। तोर सास ह दू कटोरी कोतरी खा दे रिहिस ना, झार दिस, आवा किथे तुम का, पेचिस किथे, बिसने होत रहिस हे, अब ठीक होगे किके। त सुन तो, ए बेटी, आ तो, ए बेटी, बाबू। सुन ना, हाँ जी। ये तुमन हा बैठ, बैठ बेटी, बैठ, एकर बैठ, माकर बैठ हो, माकर। कैसे ढंग के तुहर मन के आना होइस बेटी? अरे, तुहार दमांद हे ना? हाँ, हाँ। आइस घर मा। हाँ। त बोलत हे, "अत्ती दिन हो गे, सास ससुर ला नहीं देखे हों। हाँ, हाँ। देखे के बहुत शौक लगत हे।" त मैं बोले, "ऐसे बात हे, त महूँ नहीं देखे हों अम्मा बाबू ला, बहुत दिन हो गे।" हाँ, हाँ। त बोली, "चल, चल, जाबो, अभी चल, अभी निकलबो घर ले।" अब सुन ना बेटी, हाँ। अब ते जानत हस, अब ये सावन ला हमन बस शुरू से मानत आत हन। हाँ। अउ दमांद ह बड़े-बड़े फरमाइश करथे, अंडा नहीं त मच्छी होना किथे, ओला मैं किबे करे हूँ। अरे दादा, हमर घर अभी सावन चलत हे, अभी अंडा, मछरी, मांस, मजीरा, ओकरा, बोकरा, कुकरी, भेड़वा, मेड़वा नहीं खान किके। हाँ। तब वो नहीं भाई, अब दमाद हो, खाहूँच किथे, अब कैसे और यहाँ खाहूँ किथे? हाँ, अब ओकर बाद में वो का किथे, काली आज वो होना किथे अंडा, काली मछरी होना किथे, अउ 2-4 दिन के बाद बोकरा होना किथे। हैं? दादा, अब मैं बोले हूँ, ये सब चीज मत बोलिहा जी कहिके, त का बोले हे? हाँ। नहीं पगली, हमन ऐसे खा पी के आ जाबो, देख ताक के आ जाबो अम्मा बाबूजी ला। मैं बोले, "चल ठीक है।" त इतका इतका फरमाइश करत हे और यहाँ आके। त सुन ना बेटी, अउ दमांद लइका के घर में खाए बर नहीं मिले, नहीं मिला ओकर खाए कई बर। कंझट हो गे रहे, अपन माँ बाबूजी, अपन डोकरा सन नहीं जमत हे कहत रहिस हे। वाह। अब दाई सन तोर नहीं जमत हे कि कहत रहिस हे। सब हरिद्वार गे हे अभी दर्शन करे। आय? हरिद्वार गे हे उमन। दर्शन करे बर गे हे? कलेस तो गे हे उमन। अब ले ना बेटी, अब का हो गे, चार पार रात हे, कहूँ बाजार टहल ले चल देते हो। तो काय अब तुमन यहाँ के दमांद हे ना, थोड़ा ला लेबे बुलडोजर के हे दू ठो, तो दू ठन ला लेथन। अब हल्का हल्का ससुर दमांद पी लेबो। अब तुमन कहीं कुछ साग वाग मसाला बनाओ भाई, कहीं साग ला बनाओ, है ना? हम तो दही में बनाबो। ले कहीं भी बनाओ। हाँ। तो सुन ना बाबू, हाँ। लाबे ना, मऊहा वाला ले आबो, ओइच ल पीथे ओहा। मऊहाटी ज्यादा पीथे? हाँ, अच्छा। मऊहाटी पीथे ओहा। नहीं तो मोर का तो किहिस हे बेटी। का? ये मऊहाटी, मऊहाटी सादा प्लेन हुआ, गोवा फोवा नहीं चले, थोड़ा ऊंचा हाई लेवल वाले लाबे के हे, नहीं मिली त पियल ला धर के आ जाबे के हे दू ठो। मोर बाप दाई घर आके एकर पावर बढ़ गे, ये पीथंव, ये खाथंव। रुक, महूँ जाके बताहूँ। ले जा, तुमन बनाओ तो, एकन में दमान सान ले, एकन आ जा, हाँ। तुम बस्ती डहर ले, हाँ, ठीक है? हाँ। ले जा, भात साग वगैरह रांध डलो, हाँ? लेकिन बाबू। हाँ, हाँ। तुहर गाँव के दारू बहुत अच्छा लगथे। नामी हमर गाँव जो भट्ठी है ना, वो बहुत दिन के प्योर माल मिलथे भट्ठी के भाई, ये ओरिजिनल माल ले। आज तो मछरी खा डरेन। हाँ, खाएन भाई। मछरी पूरा पेट भर खाए हन। कैसे लगिस? बहुत अच्छा लगिस। हाँ। मैं आज तक बाप पुरखा मा इसनहा मछरी साग नहीं खाए। हाँ, खैर वो बात नहीं है बेटा, अब का है ना, हमन खाता पीता परिवार के ना, तुमन एक ना थोड़ा जूठा परिवार के हो ना, तो बात वो नहीं रहे। हाँ। मैं ना, मैं एक बात बतात हूँ। बोल, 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 बोल। मैं सबले ज्यादा अपन ससुर को मानता हूँ, ऐसे के ऐसे इज्जत मान सम्मान होना चाहिए भाई, ससुर दमाद में आंकड़ा फिट बैठना चाहिए। पूरा मोर तिर कोई कहिथे, मैं अगर तुहर बारे में कुछ एक शब्द तुहर बेटी तो कहिथे ना, मैं, "ए, गलत हो जाए।" बिल्कुल सही बात। मोर ससुर के बारे में मैं एक शब्द नहीं सुनूं। सुन नहीं सकन, बर्दाश्त नहीं होत होएगा। लेकिन मार देते हो। हाँ। तो तुहर तिर शिकायत कर। बुरा लगतिस मोला। एखर ना, मैं इसने कहिथों, मैं कहे, अगर मोर ससुर के बारे में तैं कुछ कहे, तो मोर ले बुरा कोई नहीं हो। हाँ, सही बात है बोले। ऐसे समझदार हस बेटा तैं। मैं गांव के कना पालक हूँ। हाँ, खुश मैं रह। गांव के पूरा जितना संगी सब कहिथों मैं, मोर ससुर असन तो कोखरो ससुर नहीं है रे। बोलथस गलत के बोलथस, गांव बोलथस। मोर ढोल ढोल। ए, दे, दे, फिर भाई, नाम भला मत ले भाई। दमाद एक ढोल ढोल मत बाबू का, गावा जी भी बोल भाई, नाम ना लेता। ठीक है। गलती हो बाबू। खुश है, खुश, खुश, खुश रह। माफ कर दे। खुश रह, खुश रह। मोको माफ कर दे। अल्लाह, खुशी रह बेटा। माफ कर दे। का ये खा रही बे ना? चमड़ा जमान फिसल देगा। तो मैं इसने कहिथों, मोर ससुर ढोल। फिर भाई, फिर नाम न लेता, तो पी खा के ना, ढोल ढोले जान जात बात है। मैं तोर ए मेर कहत हूँ मैं। हाँ। हाँ ना, ओती मैं तुहर नाम लेके कहिथों। हव, ऐसे बात है भाई। अभी ना तुमन के बीच में तबीयत खराब रहिस। हाँ, हाँ। मैं पांच ठिन नरियल लेके शक्ति दाई दे रहे हूँ। अच्छा, ऐसे का? बेचारा मोर ससुर कैसे, कैसे? कल ही चल के थे हम मंदिर में, पांच ठो नरियल चढ़ाए थे। बेमारी छोड़ा। ये तो नरियल के फोरई भोई छोड़ा है। नहीं। और? नहीं मारी ब्रेंगत दे। ये तो अतिक सेवा ध्यान करे कर बेटा। देखो, आज भक्त, आज गाँव भक्त भगवान की पूजा पाठ, आत्मा नहीं माने। कलपथे रे, कलपथे। लेकिन मोर ससुर असन कोनो नहीं। नहीं। तो बाबू, ओए। थोड़ा नशा कम लगत हे। हाँ? थोड़ा नशा कम लगे लगिस। अब गोठियात रहा, गोठियात रहा तो हो जाथे। थोड़कन के अउ व्यवस्था कर देता। हाँ, दारू के, कुछु भी हो, दारू, बियर, अंग्रेजी, देसी, मऊहारी, कुछु भी रहे। थोड़कन चिकन आराम से। खाओ तो हम कुछ एकदम कचर कचर नहीं करो। तू कोठा म कहिहा, कोठा म जाके सूती हो, भैंसा या फिर बछरू के संग। लेकिन पीबे अभी? नहीं, एक चिकन। हाँ, रहा ना, तोर मान ला, मोरो कर पैसा कौड़ी धरे रहे हूँ 400-500, ते खतम हो गए तो डोकरी कर होही तो थोड़ा मांग लेते हूँ, कहत रहे। लेकिन मैं सब ला कहिथों के मोर ससुर असन कोनो ससुर नहीं है। यही सब बात। रहा, रहा ना, मैं डोकरी ल थोड़ा बुला लेथों। ओ, पैसा कौड़ी धरे होही ना। अपन सास तको का दे रहा था। मोर नाम मत ले हा कि दमांद पी के। दादा, मैं नहीं पियों, मैं तोहरे संग में बस पीथों। ऐसे का? अपन सास के संग में थोड़े पियों। ले, मैं पैसा मांग लेथों। देखा, मैं तुम्हें आराम से उठ के। ए डोकरी, ए डोकरी, सुन तो। का हो गया, का? इतिया। कचर कचर करत हा, ठीक है? अरे, निपोर के फिर एक आध हाथ लगा दूं, बस सीधा बात करे के डौका से। ये, तैं दारू पीबे तो सीधा बात करा ना। अरे, सुन तो। हाँ, बता। रांध घंटे में। हाँ, रांध डारे। चलो, चूर पक गे, सब हो गए। का है ना, ससुर दमांद एक बाप बेटे टाइप के रिश्ता होथे। हाँ। तो 200-400 रुपये होही, थोड़ा देते। का करबे, अभी तो तोका 1000 पैसा दिए हंव, तेखर अभिच्चे त एक कुकरी ला हस, ओदे दारू ला हस, अब कहाँ पहा तेका देहंव? अरे, मोर बात ला समझे कर कहीं। अउ का दमांद है ना, कहाथे एक अंगू पेट हा थोड़ा दर्द देथे कहाथे, तो डॉक्टर कर लेगे रहते, 200-400 रुपये दे देते कहा। डॉक्टर कर लेगत हों, मनोवैज्ञानिक कर लेगत हों। चल ठीक है, ठीक। सिरप उरप ले दूहूँ डॉक्टर कर। हाँ। ओकर अपन घर में इलाज नहीं करवाए, जो ओतका सब बीमारी का धर के हमार घर आए। वो पेट के दर्द अचानक उठिस, वो सिरप भर लगथे ओला, बाकी सब ठीक हो जाए। दे 200-400। कैसा लगा मेरा मजाक? हो गया बाबा। मैं डरात होगा। पेटे पीरा वाला बात कर दिए। मैं कहूँ बवासीर मत कह दे मोर ससुर। नहीं, नहीं, पेटे दर्द लगथे हम तो बवासीर। 400 के नाम नहीं। नहीं, टेंशन मत। देखा, देवा, ला। ये ले, ये लिफाफा में है पैसा। निकाल लो, हाँ। हाँ, निकाल लेबे पैसा ला। हाँ, कतेक निकाल लूँ? ए, रा, रा। दमांद बाबू, हाँ। तभो ले खर्चा कतना तक के पैसा निकाल लेंव? 800 के तो 800। ए, सुन ना। हाँ। 800 रुपये लगे, दू ठन इंजेक्शन ठेसी, हाँ। अउ सिरप तभो ले दू बाटल तो लिखी दी। दू बाटल लग गए। दू बाटल। तो सिरायस कैसे करत है? अब अभी सिरप 400 मांगे जाओ, अभी का 800 निकाल। तो सिरप महंगा हो गए ना। कैसे महंगा हो गए? हाई फाई वाले सिरप कहाथे। कैसे हाई फाई? अब एक ठन दुकान है यहाँ सिरप के, है नहीं का? अंग्रेजी दुकान है, वो नाम है, समझ के। अब वो सिरप। साले ज्यादा झन निकालबे पैसा का, नहीं, बतात हवय। 800 निकालो। हाँ, ठीक है। ले, चल दमांद कन आ जाते हैं। चल तो। अम्मा, हाँ? बाबू। ए, का हो गए बेटी? मैं जात हूँ। आए? ले बेटी, मैं तो एम धरे रहा। ले जात हो बने करे, चार पाँच रात का रुक जाओ बेटी। ले जात हो। आए। आ जात रहो इसने 2-4 महीना ना। अरे सुन तो ले गा। वो पड़ोसी घर जात हूँ बैठे बा। का? अभी नहीं जात हूँ। पड़ोसी घर जात हो? हाँ, अम्मा है तो बता देबे, मैं जात हूँ। साले वो कमर फूट गए रे। कैसे मूड़ में धर के बैठे हैं गा? नहीं, वो हल्का से ना पानी भीग गए रहे हैं। हाँ। तो भुन, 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 थोड़ा मस्तक कर, पानी भीग गए। 50 ठे रुपया देहा। आए? 50 ठे। अच्छा। मैं तो 800 भर में निकाले रहे हूँ, दमांद वही दे रहे हूँ। 50 ठन रुपया का मांगा ना सास ससुर। ए, डोकरी? मांगा। ए डोकरी! का हो गए डोकरा का पोरस पोरस, का हो गए? का हो गए? ए, सुन तो। हाँ। वो 50 ठन थोड़ा रुपया देते तो। तो का तो कीड़ा पड़ गया तो का? सब पैसा का ले लेके, ले लेके ओकर बोझवावत है। 50 रुपया दे। दमाद जी, दमाद, 50 रुपया जरूरत है। गुटखा खाओ, मेघना बीड़ी। हाँ? ए, डोकरी, 50 रुपया दे। तो का कीड़ा पड़ गया? अभी 400 रुपया का लेके गए रहे, कतका पैसा दे तो का मैं? अरे दादा, कहीं बात ले सुनते हैं। 800 रुपया का खा के आ गए, हाँ। अरे गोली, इंजेक्शन, दवाई, दारू सब। भाई, ज्यादा खा तो बरखा इंजेक्शन। मैं 800 निकाले हूँ, तब मेडिकल के बिल है 850 बने हैं। ता झूठ बोलबे ना डोकरा, नहीं, नहीं। सोच ले रही ना। 50 रुपये then, 50 रुपये, जल्दी से ला। देवत हे, दे। मैं तो डरा गए, बाँच के मार मत। नहीं, नहीं, नहीं। दादा। वो नहीं रहा, कभी कभी। भाग डोकरा। ए, 50 रुपया। ले, हो गए। गुटखा पान बीड़ी उड़ी। आज के हो गया, आज के। आए? आज के हो। आज के हो गए? चल ठीक, आज के हो गए ना? आज के हो जा पान गुटखा खा का फिर भाई। तुम्हारे पर लाना थोड़े। नहीं लाना। नोनी, ए पिया नोनी हो। अम्मा। बैठ तो बेटी, दे ना। बैठ। का हो गया वो? अम्मा। मैं कहत रहे बेटा, अब 8 दिन हो गए तो का आए। हाँ। है ना? अब तुमन हवा त का कथे, हमका खेत खार जात नहीं बना डोकरा दे। अब वो चल दे बूता काम त दमांद ह कहिए दे, इंखर घर आए हन त एमन हमका छोड़ के चल देथे कहिके। त ऐसे कर ना बेटी, अपन घर चल देते, अउ फेर 2-4 महीना में फेर आ जाबे बेटी। नहीं बनी? बन जाए ना अम्मा। आ तोर सासो मन आ जाए, तीरिथ बरत ले कथत्ता। अब हाँ। घर सुन्ना हो है। हाँ। त चल देते बेटी, अब फेर 2-4 महीना में फेर आ जाबे। हाँ। त चल देते बेटी, चल जोर भार ले। अब का का धरबे, कोन काय ठी साड़ी धरबे, तेनो का धर ले। अब उतना है दमांद ना बोल ना बेटी, घर जाबो कहिके। अब तोर बाबू ह बोलही तभो कही हमका भगवात हे कहिके, अब मैं नहीं बोले सका, तोर बाबू नहीं बोले सका। त तैं ह बोल दे ना बेटी, घर ले ना, मैं हर बोलहूँ ओला, चल जी, बहुत दिन हो गए घर जाबो कहिके। चल दे, हाँ। ले ठीक है अम्मा, हाँ। अब तैं रोटी उटी बना ले, अब बना के तब जा घर बेटी। हाँ। हमका खेत खार जात नहीं बने। हाँ। ए, सुनत हस जी? हाँ। आवा तो। आ गए हूँ। बता। अब मैं कहत रहे हूँ, अब कमाई के दिन आगे, अम्मा बाबू मन जाबो कहिथे खेत ही, त हमन इहाँ रह के का करबो? घर के देखब। अरे, हमू भी जाबो कहत हूँ घर। अरे, वहाँ घर का करब, यही तो घर है, का कहिथे, तहीं नहीं कहत गा। अहू हमर घर है, हाँ। अहू हमर घर है। अब तो मैं कहत हँव, अइहा हमर घर है, तो अपन घर के रहे के बाद इहे रुकब। अरे, तो हो बेल जी, अब वो घर के ना मोला अत्ती याद आथे। अउ वैसे भी मोर बाबू तो तोला मछरी, कुकरी, दारू उरू सब तो खिला पिला डारे हे। बोकरा नहीं खवा हे। त बोकरा ला बाद में आबो, अब पी लो और शराब तो खा लेबो। लेकिन मोर जाए के मन लगत हे, का हे मोर ससुर, अब मैं अतका दिन मा आए हँव ना, तो मोर खुद ससुर लगत हे कि मैं थोड़ा दू चार दिन रुकते हूँ। देख, तोरो सास ससुर के मया जागिस ना, हाँ। मोरो भी ना सास ससुर के अत्ती याद आथे जी। तो कैसे करबो? घर जाबो। ए, तो फिर भाई, मतलब अच्छा नहीं लगता ना, फिर जैसे जाओ। तो महू ला तो मोर सास ससुर के याद आथे। तब बोले हस मोर सास ससुर के याद आथे, त चल जी कहिके, त मैं आ गया। ले ठीक है, तो बना बाबू मन का। अब बिदा उदा लिहे, सुन ना। हाँ? एक जोड़ी नवा कुर्ता पैंट के दे दे। चड्डे में कदे दिन तक नहीं बताएंगे। ले हाँ, बोल दे। हाँ ना, भरे के मैं सिलवा दूँ। हाँ। सिलवाई के पैसे दे दीजिए। हाँ। कह दीजिए। वाह, अब ते कपड़ा ले बोले हस त मैं लेवा दूँ, अब सिलौनी के भी पैसा दी। तो ओकरे कपड़ा कोन सिलही? त ओला ते नहीं दे सकस जी। मैं नहीं दे सकस। मोर भी अम्मा पापा मन केतेक ले देवय। जब तोका दे दरिस तो 200 रुपये दे में का दिक्कत है? है ना? चल ले, ओकर जल्दी सामान के पैक कर और जाके बोल, बता। हाँ, ले। जाना रह गया, मेरे को मोर मन हो गया जाए, मतलब, घर ना अब देख, समझ गए ना? मैं समझ गया। है ना, मोर भी सास ससुर के मोला याद आथे। हाँ, तब महू ल जाना है। चल ले। हाँ, चल ले, ठीक है। ठीक है बाबू, दे तैयार वार होत हे। हाँ, हो, तैयार होत हे। अब माई लोग मन ज्यादा तैयार है। अम्मा, ए बाबू, जात हो त पाँव परत हो बाबू। खुशी रह बेटी, खुशी रह बेटी, आनंद से जुग जोड़ी तुम्हार सदा सलामत रहे। पाँव परत हो अम्मा। ले, खुश रह, खुश रह। खुश रह। जात हस बेटी? हाँ, जात हो, बड़े रे ले, ले, मया दया धरे रहो बेटी, जल्दी जल्दी रानी हो जाबे। ए रानी की तो, ए, अमर रहे तुम्हार जिंदगी है। ले, ले, हो गए, हो गए, हो गए। ले, चुप, चुप, चुप ना। बनी रही हम। हाँ, ले, चुप, बने, बने रही। ले, चुप बेटी, चुप, चुप, चुप। देन मोर सामान ले दे दो। ले, ले, धर, ए, बोल ले बेटी। कुछ भुला तो नहीं हो? नहीं, नहीं, नहीं। ले, आ गऊ, ले जाओ, फोन कर दूँ। जात हूँ बाबू। हाँ, ले चल, ठीक है। ले, चुप, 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 चुप। जात हूँ बाबू। हाँ, हाँ, हाँ। ले चलो, ठीक है, बढ़िया दूधे खाओ, दूधे आ जाओ, बढ़िया रहो। ले, ले चल, ठीक ले है। बाबू, जात हूँ। हाँ, हाँ। जात हन बाबू। अरे, के घाव हो गए? निकलो सही। जात हन बाबू। अरे तो निकलो, निकल ले। बाबू। ओए। 100 रुपया देन का होही त? ये धर ले। अब जात हन गा। आए, अब जात हो। जात नहीं बाबू। चल रे दादा, कैसनो करके ये डोकरी सुन तो, यहाँ कोई बेटी दमांद हे, आए खेत खार हमर सब पछुआ गे हे, आज यहाँ साले रतिया गे हे। तोरे तो सब के तो सटिया लहुट गे रोज के दारू अउ कुकरी खवाई में। तो कहीं अब दमांद खवाए लग जाते मन, महीना भर रुक के साले दे डोकरी पैसा, दे डोकरी पैसा, मांग मांग के, मांग मांग के कुकरी ला, दारू ला, अच्छा होई। अब बनिहार मन ला कहाँ पैसा दूँ? खेत आधा अधूरा पड़े, इसने कोई ससुर दमांद होथे, ये बेटी अउ दमांद होथे इसने। वही जाना। चल रे दादा, ले दे के अब मोर बला ह टलिस रे भगवान गिस हे, तब मोला एकदम बढ़िया लगिस हे भगवान। चल रे दादा, इसने कोई बेटी दमांद होथे, कैसनो भी करके मोर आत्मा ह बाबू, पाँव परत हँव। No, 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 no. अंदर है ना, दाई है। दाई।